Audio Jungle. Audio Jungle. गोड़ लागतानी समाचार चौगाई से बटुए। खबर के हेडलाइन सुनी। चौगाई में भइल चोरी के घटना, ठंड बढ़ते चोर के बढ़ गईल आतंक। अब खबर विस्तार से सुनी। चौगाई के पहला नंबर गेट पर चौगाई गांव के रहे वाला पप्पू गुप्ता पिता लक्ष्मण गुप्ता एगो गुमटी कैले रहन। एगो गुमटी में पान बिस्कुट इत्यादि चॉकलेट बेचत रहन। लेकिन जैसे ही ये दुकान बंद करके अपना घरे गईले, आज अहले सुबह इनका के चौकीदार के द्वारा घर पे सूचना दिहल गईल कि इनकर गुमटी टूट गईल बा। सुबह 4:30 बजे ये लोग सुतल रहे, तब तक चौकीदार मुरार थाना के पहुँचल लोग। थाना बतौलस कि तहार गुमटी टूट गईल बा। एक बाद आनन फानन में ई लोग या इनकर परिवार यानी कि पप्पू गुप्ता इनकर परिवार पहुँचल लोग अपना गुमटी के पास। तो गुमटी के पास जाके देखल लोग कि गुमटी के पीछा से पटरी कबारी के ओकरा में से लगभग 5,000 रुपया के रखल सामान, जौना में सरौता पान काटे वाला रहे, पान रहे, एकरा अलावे पान के अलावे बिस्किट रहे, चॉकलेट रहे। ई काल्हे दुकानदारी करके डुमराव से आइल रहन। अब सबसे बड़ा सवाल ई बटुए कि आखिर यही जे एकरा से मात्र 100 मीटर पीछे दूगो चौकीदार के भी ड्यूटी लागल रहे। ई ड्यूटी PNB पंजाब नेशनल बैंक पर लागल रहे। आखिर इतना बड़ा घटना चोर कैसे अंजाम दे देता रहन? चोर कितना मन बढ़ू हो गई बड़े कि ऐसे घटना के अंजाम दे रहल बड़ा। ई मुख्य सड़क हटुए जौन रौरा के दिखता, मुख्य सड़क से मात्र 10 फीट बगल में ई गुमटी के दुकान बटुए। गुमटी के दुकान बतावत रहे पप्पू गुप्ता की दूसरा बार हमार गुमटी टूटल बटुए। बता दी कि ठंड के बढ़ला के बाद चोर के सक्रियता बढ़ गई बटुए। हालांकि प्रशासन के चाही कि कम से कम ऐसन घटना दुर्घटना होता है तो छूट भैया जौन की कुछ युवा बने जौन हीरोइन के शिकार हो गए बड़े, इनका पो लगाम लगा सुनी बे। 4:30 बजे सुबह कब ये दुकान खोल है? हम मुझे 6:30 बजे खुला तनी घड़ी 7 बजे 4:30 बजे के बतैला से 7 बजे चौकीदार बतैला हम के खिलावन चौकीदार रहला हम और एगो के रहला हम पानेपुर के पंडित जी रहला। का कहला हम कहला हम कि जाके देखे हम गुमटी के हाथ टूट गइल बाटे। हां रोड पर रोड पर गुमटी टूट गइल बा। अच्छा हां तब हमके अपन नहीं जाओ थाना के सूचना दिल बड़ा। थाना के सूचना दिहल बाटे तो वो लोग कहत लोग आधा घंटा बाद हम आवता नहीं। अभी तक ले 2 घंटा बीत गए, अभी आई लोग ना 2 घंटा बीत गई। का कैमरा है एकरा में रहल हटे 3 कुल रहल बिस्कुट रहल है, एकरा में मिक्सचर रहल है, रहल सिगरेट रहल है, गुटखा रहल है, ये सब में बाटे। चॉकलेट रहल है, चॉकलेट ज्यादा रहल, बढ़िया रहल 55 रुपए वाला चॉकलेट रहल है। कहिया सामान किन के डल रहा है? काले भी तो काले हमारे बीट रहल, काले हमारे बीट के आइल सामान। कहां से ले किन के सामान? हमारे एजो से किन के आवेला, डुमराव से आवेला। को हजार के सामान गायब बा। हाँ हाँ 3-4 हजार के सामान बाटे। दोबारा चोरी भइल बता? हाँ दोबारा चोरी भइल बाटे। ये दूसर का चोरी हो गई। कोनो सुनवाई नहीं के होते पर चोरी के ई दूसर का हो गेल, केहू के कोनो सुनवाई पहले भी घटना भइल रहा। हाँ एकरा पहले भी भइल बा चोरी, आ फिर वो गोइल बा होते तब के सरावटा भी ना छोड़ा। अब के सरावटा कच्ची कुल लेके रहता सब सबके परी। हाँ सब पंचिया सरावटा सब लेके चल गेल बड़ा। माने पीछे से चोरी के। हाँ पीछे से तब के आगे से कुंडी तोड़ रहला होता। अच्छा अब के पीछे सब के कुल बड़ा सा ये दूसर का हाल हो गई काम। और वो सब के ठीक है बा कहीं जे लाखों के सामान बहरी फेकल बा, चोरी नहीं के होते। ई कहे गुमटी टूटता हमरे कहे के मतलब लाखों के सामान फेकल बा बहरी सब के, आ ई कहे चोरी होता। तो तू माने थाना में कहला कि थाना अभी तक ना आई ना? अभी तक थाना नाम होता है। नाम का है? नाम पप्पू कुमार गुप्ता, पिताजी के नाम लक्ष्मण प्रसाद। कितना दिन से दुकान खोल रही? दुकान तो खोला हो गई हमारे 10 वर्ष बेसी हो गई दुकान खोलला। 10 वर्ष में दूसर का घटना। दूसर का घटना हो गई।